नाज़रीन अमूनाबाद में तरक़ियाती कम करप्शन जे वर चढ़ी वियो आहे गोठाणनि जो चवणु है, त ठीकेदार तरक़ियाती कम में करप्शन कई है, वधीक तफ़सील ॾिसूं था शफ़क़त जरवार जी हिन रिपोर्ट में

जेके मुंछी बि मिलेसि आहिनि जेको एतिरो त नाकारा कमु थियो आहे जेकॾहिं ॿ डेसी मां लले थी त हंधु हंधि खां फाटी थी वञे ठीकु आहे ऐं जेको बि जवाबु ॼाणाए उते ई ॻंढो ॾेई ग़रीब आवाम खे पुछण वारा ज़मीदारनि खे सुकाए रहिया आहिनि हथ सां वठी अगरि जेकॾहिं एरिगेशन था ॻाल्हायो त उहा धरण लाइ तयारु थी वञे दुबाले ते विया आहिनि त फिलहालनि माण्हुनि ते एफ आई आर कटे पुछण वार तबाह करे फुल फ्लेश जो न आहे सुप्रीम कोर्ट जे हुकुम जी पाबंदी आहे हिन भंजड़ी कानून जी भंजड़ी करे वेठा आहिनि हीअ ओपीस ते वेठल सर्वे लाइ हिन फुल फ्लेश जो कयो आहे इन लाइ कयो आहे त कमाए माण्हुनि खे

माल तोड़े मू उगे तड़पण लगा आपाशी हमले पारा लाइनिंग के कम में गैरमयारी मटेरियल इस्तेमाल किया उनसा गोग गुजर चन महीनछ जबादगार ढु पाने लग तरसी रहा है उनख्तियर ए वसवारन का मुतालबो कर अलियाबाद शाख से थियल करप्शन जालों असा इंसाफ किया वे कैमरा टीम से शफकत जरवार आवाज़ टीवी न्यूज़ अमदनाबाद